हेलो लोगोफोर दिनैनि भिडिअ पुरा फानि भिडिअ जागोन आरो भिडिअखौ जोबजासिम नाय पुरा इन्टारेस्टिं भिडिअ होनबा भिडिअखौ सुरु खालामनोसै बारा पेक बुकिबाय थाला माथो होनो पुरा एन्जय भिडिअ आरोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो दासिमबो साबस्क्राइब खालामना लायाखैबा खालामना लादो होनबा भिडिअखौ सुरु खालाम मा जानायखा आगै मा नांसिगौलाय नांनायालाय नांसिगौमोन बाजै आयै आगै सना नोंदाया बिदि होबाय थानायखौ मोनथिबा बिराद दुखु मोनगोन आंखौ सोङालै बाजै आदानो आंखौ खोन्था एलै सना गोदाननि खिन्थु दांनोनि दाङा दाङा मोनायाव दांनायलाय माथो जाखो बहा दांनायलायखो आं गाज्रिखा मोनथिगौ नोङा आं गाज्रिखा नोंनि नोमफाखौबो लागोन आं बिदि नङा गेसाव मालफ्रासो गेसाव जाहैबाय आङो थांदोंमोन 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 माने आं बेबायदि बानायो आरोना बेबायदि भिडिअ मोननो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो लोगोसेनो हायो बेसेनो शेयार खालामना होदो थुब्रेजोबना होदो होमबासो बिदि बायदि इन्टारेस्टिं फानि भिडिअखौ नुनो मोनबाय थागोन एसेनो हायो बेसेनो हायो शेयार खालामना होदो दे आदा बिनानावमोन होमबासो एसे दे